ओ मेरे सारी गुनाहन में विनायम या रसूल अल्लाह करे सो दो कसे कट जो विहायुम या रसूल अल्लाह वही जानी आई पीरी तबील जगान का पेई वारे विख के अञा अॻिते वधायुम या रसूल अल्लाह विख के अञा अॻिते वधायुम या रसूल ओ पलव में बसब पाए अची वर्त में तुझी दामन सही पलव में सब पाए अची वर्त में तुझी दामन दगाबाजी नरिय कुछ को कमायुम या रसूल अल्लाह गुनहगार केदो भी हुजे केदो भी बदकार हुजे पर जेडी मल नेण आला करे महबूब के सगड़ो तो करे इन जे चप्पन जा आवाज गुंबद खतरा में पहुंचन ऐं महबूब करम कन था मां अक्सर वाक्यो बयान कंदो आहियां त काफ़िलो वञे पियो मक्के शरीफ खां मदीने पाक बस में चढ़िया बस रस्ते ते रुकी माण्हू लथा के वुज़ू कयो नमाज पढ़ी होटल ते मानी खाधी सब बस में मोटी आया पर हिकड़ी सीट खाली हुई हिकड़ो पैसेंजर न मोटियो बस वारे पूछो भाई हिते ही सीट खाली आहे चयूं हिकड़ी औरत वेठल हुई उहा अञा न आई आहे वञी लही ॾिसन त माई होटल जी बेंच ते वेठी आहे मोहम्मदी में ॾिसस अखियुनि मां नीर बहन था ज़ारो कतार रोई रही आ अम्मा छो थी रोई कहिड़ो दर्द आ तकलीफ़ आ का बीमारी आ को सूर आ डॉक्टर घुरायूं माई वेतर रीहूं करे रोअण लगी आ अम्मा आखिर ॻाल्हि छाहे रोअण जो सबब कहिड़ो आ माई चवे थी अब्बा ॿियो को कुझु नाहे पर मां हिकिड़ी बद किरदार बद पेशा औरत आहियां मुंहिंजी सारी ज़िंदगी बद किरदारी में गुज़री आ हाणे मदीनो वेठो आयो आ हुजूर जो पाक शहर करीब आयो आ मां रोआं थी त मुंहुं ॾेखारण जे कंध खण जे क़ाबिल न आया कहिड़ो मुंहुं वठी महबूब जे दर ते वञा मूंखे मुंहिंजा गुनाह यादि थी विया सूह विञायम सूमरा मुंहिंजो मेरो मुंहुं थियो वञण उत पियो में जिते हलण नाहे सुनरी सूअम सूमरा मुझे केॾे विम कमाल वञा कीअं वतन ते अहिड़ो वठी हाल जेॾी मूं जमाल त सूहा सरचुन विच में माई रोए थी पंहिंजा गुनाह यादि करे पंहिंजूं बद किरदारियूं बदामालियूं यादि करे अखियुनि मां हंझू हारे रही आ उन बस में हिकिड़ो अल्लाह जो कामिल वली वेठो मुराक़बे जी कैफियत में हबीबन जो दीदार थियुसि फरमाइनि था वञ इन न्याणी खे वञी सलाम चईसि छा तो क़ुरान न पढ़ियो आहे त वलो अन्नहुम इस्लमु अनफुसहुम जाऊका निहायुम या रसूल अल्लाह ओ शिकारपुर वारा वक्त अज थई मता मौत मोहलत न गई हेड़ी जिंदगी कीमती हथा न विञाए सुभाणे जो इंतजार न कर मता सुभाणे जो सिज जिंदगी में लिखियल ही न हुजे अज इन महफिल में वेही जे सच्ची दिल से तौबा ताइब थी न हबीबन जे दर ते माफ़ी तलब थी त अज ही तुसा करम जा ककर वसी वञे हाँ वदा दुनिया घुरी छा थियो माल घुरी छा थियो इहा दुआ घुर त चल मदीने वारे साईं जी ज़ात राज़ी थिए
दुनिया में मुझे तुमने जब अपना बनाया है, दुनिया में मुझे तुमने जब अपना बनाया है, महशर में भी कह देना ये मेरा है दीवाना, महशर में भी कह देना ये मेरा है दीवाना। दिल में तुझे रख लूं ए जलवे जाना, वअदल्लाहुल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति मिनहुम मग़फ़िरतन व अजरन अज़ीमा। अल्लाह जो वाइदो आहे उन्हनि माण्हुनि सां जेके ईमान आणे पोइ चङा अमल था कनि, उन्हनि सां रब जो वाइदो आहे गुनाहनि जी माफ़ी ऐं वॾा अजर अज़ीम इनाम अता करे।